मेरे तो समझ ए ना आ रहा, मन्ने कड़े धर दी अर कड़े नहीं, मेरा तो दिमाग चाल लिया कती इस घर में। के बात होगी? बात, अलमारी में 10-10 के नोट धरे थे, बेरा ही नहीं कड़े धर के भूल गई। सारी तो अलमारी छाण मारी, बेड के नीचे देख लिए। जिब्बे तो कहा करूँ, बादाम खाया कर मेरी ढाल, दिमाग तेज रहेगा। रहण दे, मन्ने को बादामां की जरूरत ना, सूखी रोटी खा लूँ, वे भतेरी सै, मेरे तो पाणी भी लागे सै। बादाम खाऊंगी ना मैं तो पाट और जाऊंगी। बेरा ना, नू पाटे के ना पाटे, लेकिन नू छोह में रह गई ना, तो दिमाग की नस जरूर पाट जाएंगी। फिर इब मैं के करूं, बाहर लुगाई बाट देखण लाग रही सै। मेरी गोज मत ले जा, वो पा जाएंगे पाछे। मन्ने बेरा है, उड़ै लुगाई नाचेंगी, फालतू में रुपये बारेगी। तन्ने तो घर का नाश ठाणा है। क्यों? नाश की के बात सै इसमें? भगवान के भजन होवै सै, कीर्तन होवै सै, उठै तो लुगाई नाचै सै। इब थारे की ढाल दारू में तो कोनी खोंदे। जिस दिन दारू पीण लागे ना, उस दिन बेरा पाटेगा आपने। पी के देख ले, बराबर में बैठ के देख, मर्द चीज सै या पी जाया करे। इसा है, मेरी बात सुणो, एक तो इस बाणे ने बदल ल्यो। तेरे के दिक्कत सै इस बाणा तै? मेरे दिक्कत सै, घर में बहू आ रही सै, कुर्ता पजामा पहरया कर अर आड़े बैठण की बजाय बाहर ने जाके बैठा कर ना आदमियां में। हाँ तो बहू आ जा तो ओढ़ना पहरना छोड़ द्यां, अपनी जिंदगी जीना छोड़ द्यां? बात जिंदगी कोनी होती, कुछ चीज टाइम तक कर लेणी चाहिए बंदे ने। कर राखी सै, हम कौन से बूढ़े हो गए जो कुर्ता पजामा पहरांगे। 16 साल का सै, मार मार डाई काले बाल कर राखे सै, और मेरे तो देखिए धोले आ रहे सैं सिर में। मैं आपकी ढाल डाई कोनी करती, और ना मन्ने जवान होणा री। मेरी बात सुण ले स्याणी, बूढ़ी होगी के तू, मैं तो इब भी जवान ए सूं, और अगले 10 साल बूढ़ा कोनी हूँ मैं। ये जोड़े दो हाथ, आप तै तो कोई ना जीत सकता, मैं रपिये लेऊँ हूँ। ले जा। बता, ब्याह बाळकां का हो जाए तो ओढ़ना पहरना छोड़ दे। रोटी खा लियो अर खेत कानी जा आइयो। ठीक सै, जा आ तू कीर्तन में। घर के आदमी तो जोग भुगतैं हैं, दूसरे की सेवा करदी हांडै या। के चढ़ा दिया इतने इसमें? छाह टेकी है। जब सवेरे जल्दी उठ जाओ ना, तो काम जल्दी बण जा। तो बेबे हो गया, आज लेट कोनी आँख खुली, ईब कर ल्यांगे थोड़े थोड़े। तावड़ी सिर पै हो रही है, अर माँ भी कीर्तन में गई भूखी, अर बाबू बाहर खड़्या है। तो ठीक सै, नू कर, तू तो चाय बणा ले, अर मैं इतना चून चान भे ल्यूं, इतना चाचा खेत में तै आ जाएगा, आराम तै सारयां ने रोटी घाल घाल दे देंगे। हाँ, जाणे 5-6 मिनट में बण जाएगी, चाचा का आने का टाइम हो रहा है। तो बेबे दो जणी हाँ, कितनी बार लागेगी, ईब कर देंगे। तू तो इसी बोली बात करे जाएगी सारी हाण। ठीक सै, कर ले फिर। अर देखिए रात आली रोटी घणी बच रही है। हाँ, इब इनने रात आली घाल के दे दे रोटी। कुत्त्यां के आगे गेर देंगे तो के बात होगी? ठीक सै, गेर वो तो ठीक सै, अपणा सासू जमा शरीफ मिल रही है कि मैं कहंदी कोनी। नहीं तो ये पाट दे पाक से अपणे। माँ तो जमा भोली है। और ये दुनिया की सासू देखी है कितने? देख राखी है मन्ने तो। इब तू के करण लाग रही है? आटा भे ले ने। आटा ही भेऊंगी मैं, जगह तो कर लूं। राज, रोहित, अरे तौलिया दे दो, कोई सुणदा हो तो। ले, वे तो कोनी घर ने। राज तो ड्यूटी जा रहा है, रोहित खेत में। फिर के बात होगी, तू तो है मेरी जान। पागल हो रहे हो के? कोई देख लेगा। प्रीति घेर में तै आण आली हो रही है। कोई कोनी आवे, चाहे तू न्यू कही जाओ, मैं टाइम कोनी देता। इब टाइम देऊँ तो तू नखरे करे। आजा। ना। आ गया। के करण लाग रही है? तन्ने इन कपड़ां तै फुर्सत ना मिलदी, कोई देख लो कपड़ां के लागी रहे। तो कपड़े डेली धुपेंगे तो तह तो करनी पड़ेगी, प्रेस तो कोन कर रही। तो के बात है, मैं आऊं जदे तन्ने ये कपड़े दिखेंगे। बताओ के करना है? रोटी घाल ल्या दे गर्मा गर्म, आज तो देही जमा टूट ली। क्यां तै? खेत में जा रहा था। फिर घर न रह जाते आज। घरां रुके पार पड़ जांदी के, काम घटे थोड़ी गा, बढ़ेगा किमे न किमे, करिए सरेगा यार। तो फिर आप भी भाई साहब की तरह कोई नौकरी ढूंढ लो, खेत का काम तो ना करना पड़ेगा, इतने थको तो ना गे। तन्ने के लगे है, मन्ने के नौकरी ढूंढने की कोशिश नहीं करी होगी? कड़े ना धरी नौकरी। उड़े दिल्ली में देख ले, बालक क्यूकर घेंसले पड़न लाग रहे हैं। फिर कोई कंपनी देख लो, खेत में तो माटी की माटी हो जाओ थम। कंपनी में 8000 रुपये दे हैं। 8000 रुपया में आण जाण का लाग जा, 5-6 हजार का खर्चा, 2000 रुपये बचेंगे। 2000 रुपये में काम चल जाए तेरा। जै न्यू ए चालता रहे ना, तो आप कती ए ना रहोगे। तो खेत भी तो संभालणिया होणा चाहिए कोई। कोई मजदूरिया टेक दो ना। अर ऊं भी खेत के सारे तेरे ते मिल लूं, तेरे धोरै ही जाऊं, जी लाग्या रहे मेरा भी। हाँ। इब कंपनी में जाऊंगा तो उड़े दूर रहूंगा तेरे ते। अच्छा। कौन ख्याल रखेगा मेरा? हैं? फिर गेल चाल पड़ूंगी। ले भाई, तू तो मेरा घर छुटवा ही राजी है। तो और के चाहो थाम? मैं नू चाहूँ, आपां दोनों नू इकट्ठे रहां, नू ही साथी रहां, खुश रहना सीख। ठीक। अरे मेरी खुशी आड़े खेतां में है। वो तो मन्ने दिखे है। रोटी घाल ल्यूं? बाट किसकी देखे है? घाल ले। तन्ने खा ली? ना, थारे बिना आज तो पहले खाई ही कदी। मोटी हो रही, जा। ले आओ। भगवान करे इसी लुगाई राम सब ने दे, जो इतना ध्यान रखे आपका आदमी का। लासी भी ले आइए। अरे सारा दिन घर ना पड़्या रह, किमे खेत भी संभाल्या कर। ये सारा दिन काम मैं करी जांगा, टाबर बराबर के हो रहे जा रहे खेत में, और मैं बीच के में जाया हूँ, देख आया करूँ, ठीक चल रहा है। सही कहण लाग रहा सै, ब्याह तो करवाया कोनी आपां ने इसका, तो क्यां ने खेत में जावेगा? तो मन्ने फूकना है काम। अरे मन्ने तो कोशिश घणी करी थी, पर अगले लाग्या लुग्या मांगे थे। सही कह, आजकल तो नौकरी ने पहले राखां आगे कि नौकरी लागे मिलेगा, रुपये चोखे होंगे। म्हारे बरग्यां ने कड़े थापे सै लोग। इब थाम मेरे मजे लेओगे बैठ के ना। ब्याह की उम्र थी जिब तो ब्याह कराया कोनी, ये टिंगर ब्याह, उसते पहले ब्याह और मन्ने। अरे तो के कोशिश नहीं करी हमने, इसने भी तसल्ली करी अपने। या तो राजी कोनी थी मेरा ब्याह करवा के। या तो सोचा ही नहीं थी इसका ब्याह नहीं होना सारा चाहिए। भांडा मेरे सिर पर फोड़ना होगा सै हमेशा। आ गया भाई। के फोड़ दिया माँ? तेरा चाचा सै, टिगली करण लाग रहा सै, तन्ने बेरा कोनी इसका। नू कह मेरा ब्याह कोनी कराया। इसमें टिगली की के बात हुई भाई, या तो क्लियर दिखण लाग रही, कित कराया? एक काम करूँ सूं, ये ब्याह करवा दूँ इसका। ठीक है माँ। तो चाचा, इब करा लियो ब्याह। मेरी सासू घरां एकली तो सै। मान्या तेरी सासू सुथरी है, रिश्ते की शर्म रखनी चाहिए। के बोलण लाग रहा है? के बात होगी चाचा फिर? दाढ़ी धोली हुई है, इसने काली करवा देंगे। ले हो गया सगा जवान गाभरू। छोरा, पिटेगा के? शर्म आनी चाहिए तन्ने। तेरा चाचा सै, तेरे बराबर का कोन्या। ए मेरी माँ, पढ़ाई की ब्याह की उम्र थोड़ी होया करे। तू जाएगा या पिट के जाओगा मेरे ते? इब चुप होगी कोनी हो है? चाचा भतीजा की बात सै, हंसी मजाक करे, तू क्यों सीरियस हो जाए? सही कहा है भाई, भाभी गलत ना कहती। हर एक चीज की उम्र होया करे, मेरी उम्र जा ली, मैं ना कराता ब्याह भी। अच्छा, मैं नू कहूँ थी, वो रामलाल के रपिये दे रखे सै, ब्याज लेके उससे। कितने दिन हो गए, ब्याज भी कोनी आंदा भाई। अगला महीने देगा वो, मिल्या था मन्ने। 2 महीना का नाम खातर लिए थे ना उसने। उसका घणा यकीन ना करिए, फिर भी जांदा जांदा टोक दिया उसने। अच्छा। और टोक ले इसा हिसाब से। माणस हो। घणा। उसकी बहू लेगी थी, नू कह के 2 महीना में रुपये दे देंगे। आज 6 महीने हो गए उन बातां ने। देखिए माँ, ब्याज का चक्कर में कदे मूल भी जा तेरा। भाई, ये के कर, माणस तो मारे कोनी जावे। और कितने के रपिल्ले सै इसा, 20,000 रुपये सारे ले गया था। 20,000? इस तरह का 20 रुपये लेके गया है। रुपये लेके गया है। फिर आप चले जाओ ना, करी आओ लड़ाई, मेरे तो बस की कोनी जी लड़ाई करनी। हाँ, तू रुपये बांटी जा, डांडे हम बजाए जावां, म्हारे सर फुड़वाए जा तू। सर फुड़वा ल्यो। ठीक। और रोहित कित ओड़ जा रहा है? वो खेत का जा रहा है। खेत में जा रहा है भाई। ठीक सै, तू कित ओड़ चले इब? मैं सोऊं भाई, मन्ने नींद आवे। तू सोण ना जाण दे, तू उसके धोरै जाके साधु धोरै। उसके के हो गया इब? अरे वो खाद इकट्ठे की थी उसने, उन्होंने आज माल आ जाएगा। एक बार उन्होंने कहते गेर दे भाई। सही कहे, वो ऑनलाइन वाला पेपर लेके जियो करता है। भाई फोन कर दे यार, तू मंगवा ले, मेरी तो कोई आस नहीं। अरे किमे तो कर लिया कर चेतन। काम तो घणा ही नहीं कटण लग। तू तो मेरे ते भी बुढ़ा हो गया, मन्ने इसा लागे है। यार बुढ़ा तो होवेगा। अरे तो इब तो हमें जवान पड़े। ठीक सै। हाँ, थारी तो जवानी कोनी खत्म होवे। म्हारे में तो बुढ़ापा। मैं चला जाऊंगा, ठीक सै। चला जाइए भाई। ठीक सै, थोड़ी देर में जाइयो, मैं चाय बना के ले आऊं सूं। थोड़ा मीठा तेज राखिए भाभी। ओ हो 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 हो। लाड साहब थोड़ा मीठा तेज करके ले, पूरा दिन सुत्या रह, शुगर हो जाएगी। मेरे किम्मे कोनी हो शुगर, सर ने दो माना है पैक शुगर की थे। ठीक सै रे, तू भी काम कर ले जा। ठीक सै। अरे, कौन सी ले रखी है? गोल्फर सूट। ठीक सै, ल्हु के राखी है। इस तरह पूछा तन्ने बेरा कोनी, मैं माल्टा मस्ती पीणी आदमी। एक मिनट में जी खुश कर दे, एक में दुखी कर दे। के माल्टा पिया करें, पेशाब करने की भी चोर हो जा। इसी भुंडी बास आवै, पुड़े खेती डांड जा सै। ओहो, और सेंट आली दारू कौन सी आवै? दारू में तो बास ए आया करे। ठीक सै, इब चाय पी के जागा, चला जागा। ये भाभी के इतनी प्यार तै चाह बनाना, तो फिर तो चाह तो पी के जाऊंगा। म्हारी तो इस घर में कोई ना मानै। तन्नै कह तू मानै ना, उसनै कह वा मानै ना। तो भाभी कोनी मानती तो मैं क्यों मानूंगा? मेरे नंदलाल हांडै उरै, जो मैं तेरा कहना मानूंगा? ठीक सै, बड्डा है, मैं शर्म राखण लाग रहा हूँ, बांधा नै बैठा। ओहो, बहुत बहुत धन्यवाद भाई तेरा, कम से कम बड्डा ही तो शर्म करी। हाँ तो यो, देख, मैं कितनी इज्जत करूँ तेरी। ओहो हो हो, कसूती इज्जत सै। इब तक काम की कह दी तो चाह की अड़ा दी, उस तै पहले तन्नै सोण की अड़ा दी। मन्नै क्यों अड़ा दी यार चाह की? भाभी नै कही थी, देवर चाह बना के ल्याऊं, मैं बना ल्या। ये भाभी इतनी प्यार तै चाह बना के ल्यावैगी तो नाटक है। माँ ठीक कहा करती, इस दुनिया में सारे सीधे हो जाएंगे, लेकिन यो चेतन सीधा नहीं होगा। यार सीधा हूँ मैं, मन्नै के करया यार, तू मेरे ऊपर फोकस राखी राखै है हर एक बात का। ये टाबर स्याणे हो रहे हैं, गाभरू हो रहे हैं, संभाले हैं अपना। ईब करेंगे जिब्बे तो सीखेंगे। अक सारी उम्र मैं बैठा रहूंगा? ओहो, डट जा बाबू, डट जा। चल ठीक सै, चाय पी के चले जाइए एक बार। ठीक सै, मैं भाभी धोरै जाऊँ भीतर। जा उड़ै पी ले। रोटी खा लूंगा। ठीक सै। हेलो। हेलो। कितनै जा रहे हो आप? मैं खेत कान जा रहा हूँ। क्यों? ईब के लेण गए खेत में? खेत में तन्नै बेरा है, शाम का टाइम हो रहा है, तो मैं घर में रहूंगा। तो आपनै कोनी बेरा? क्या कहा? माँ भी घर नै कोनी, अर प्रीति भी घर नै कोनी। अर जद कोई ना होवे ना, जब तो आप दूर दूर हांडे जाओ, अर जब सारे घर नै हो, जब चिपदे हांडे जाओ। माँ कित गई? माँ पड़ोस में गीतां में जा रही है, अर वा प्रीति उसके गेल नै। राज? और राज तो अपने यार दोस्तां गेल जा रह्यो है। के कह के गया है राज? वो तो नू कह था, मैं घंटा क में आऊंगा। तो फिर मैं आऊं हूँ। अच्छे बात। या कोई पूछण की बात है? ठीक सै, मैं फोन काटूं। किसका फोन आ रहा था? ये तो मेरी सहेली थी, उसका फोन आ रहा था। इस टाइम? हाँ, बस टाइम पास ना हो था, हमने मिला लिया। अच्छा, टाइम पास ना हो था? हाँ, बस घणे दिन हो गए थे बात करे। के बात है, क्यों सैड सैड सी हो रही है? ना ना, इसी कोई बात ना है, बस इब काम धाम करके ने बैठी थी, थकावट तो हो ही जा है। वो बता। नुए बात कर लो तो। तू मेरी घरआली है, हाथ में हाथ घाल के बात करने में क्या दिक्कत है? तो कोई बात ना, मैं बैठी तो रह, कर लियो बात। या किसी बात हो यार, काम धाम तो मैं भी करके आऊँ ऑफिस में तै। तो ठीक सै, करके आओ तो फिर आप भी कर लियो आराम। यार कने बैठ के दो घड़ी बतलावे, हंसे, आदमी की थकावट दूर होवे। देख स्याणा, ये फालतू की बातां का टाइम मेरे कने कोनी। सारा दिन तो घर का काम करूं, फिर सांझ ने घेर का काम करूं, अर इब रात ने सोण का टाइम होवे जब तेरे गेल्या माथा मारूं, मेरे बस की बात कोनी। 3 महीने हो लिए अपने ब्याह ने, तेरी खुशी खातर आज तक मन्नै तेरा हाथ भी ना लगाया। अर काल नै माँ बाबू बाट देखे पोता पोती की, हैं? तो हो जाएंगे पोता पोती ने, के घणे साल हो लिए ब्याह ने, 3 महीने तो होए हैं। यार, मैं तेरा हाथ एक तो है ना, मेरे तै थोड़ा दूर होके बात करया करो, मेरे चिड़चिड़ा उठ्या करे। लुगाई है तू मेरी, ब्याह के ल्या रहा हूँ, अर हक सै मेरा यो। चिड़चिड़ा उठे तेरे, तन्नै बेरा भी जिम्मेदारी के हो है? लुगाई का पहला धर्म हो है आदमी की सेवा करना। सारे काम बाद में, पर मन्नै नू लागे है कि तेरे घर कां नै तेरे संस्कार ना दिए। मन्नै लागे है आज सोण कोन दे, या ज्ञान गंगा आज आड़ै ही बहैगी। मन्नै जाण दे दूसरा। रुक जा, पड़ जा अड़े, मैं चला जाऊंगा। तो जा, रोके कौन है? ना सोवा ना सोण दे। जब देखो जब बकवास मारण लाग जाएगा कने। फोन और कटवा दिया बीच में। हेलो, कित रह गए आप? और आ लिया था वो भी, इब लड़ झगड़ का गया है। दुनिया की बहू इतनी सुथरी तरियां काम करे है, और एक थम, एक बात बताओ, कोई बाहर तै मेहमान आवे सै, उसी चाय पाणी देंदी हाण थारे किमे दिक्कत होवे सै? ना तो माँ। फिर? माँ, मैं तो काम लाग रही थी और मैंने इसतै कही थी चाय पाणी बना दे। मेरी बात सुन ल्यो, जब कोई मेहमान आवै ना घर में, एक जणी पाणी पकड़ा देवे, एक जणी चाय बणा देवे, बाहर नै जाके जिक्रे चाल्लै सारे। दुनिया की बहू इतनी सड़ सड़ काम करै सै, और मैं तो दूसरे घर में जाऊं भी सूं, अच्छी सेवा पाणी करै हैं म्हारी तो। कोई नहीं माँ, आगे तो ध्यान रखूंगी। अर इब है ना, मेरी बात सुन ल्यो, कोई भी आवैगा ना, मिलजुल के काम करोगी दोनों की दोनों। सुण गी ए चंचल? हाँ माँ। के हो रहा है? किमे ना। के कही है मन्नै? तन्नै नू कही है, जाके कपड़े धो ले। कड़ै खूरी सै तू, तेरा ध्यान कित सै? तेरी ए सुणूं थी माँ। मेरी सुणती नै तो ध्यान तै सुणती। मन्नै के कही सै, अगर कोई घर में मेहमान आवै सै ना, तो मिलजुल के काम करया करो। मैं तो या कहूँ सूं, देख, दोनों मिलजुल के रहवेगी, नू कह्या करै, घर देख खाइए, पड़ोसी देख कमाइए, पर ना, थम तो सब कुछ उल्टा कर रही सो। और हाँ माँ, एक बात बता, इब हम दो दो जणी चा पकड़ा के आवांगे के? अच्छे लाग्गांगे के हम आदमी के आगे हांडदी? कद कही है मन्नै या बात, अक थम आदमियां के आगे हांडो? ये कोई लुगाई पताई आ जा, उनका थम काम कर सको सो, या उनके आगे भी ना कर सकती? तो ठीक सै माँ, कर ल्यांगे, जमा ए पाछे पड़ गई तू तो। पाछे पड़ी सूं मैं, मन्नै तो बात बताई सै। तेरी माँ नै तेरे तै कती लखण कोनी दिया के? उस टाइम तो तेरी माँ नू कह्या करती, अक मेरी बेटी तो सर्वगुण संपन्न सै। तो माँ, इसमें घर क्यां ताईं जाण की के जरूरत सै? सारी हाण गेल्यां लागी रहे, जब देखो जब। छोह आण आली कौन सी बात सै? मन्नै तो रूह सर बात समझाई सै। कोई नहीं माँ, मैं भी काम कर लूँ जाके। कर ले। इसको वगैरह ने के हो रहा, के नहीं हो रहा, समझ ही ना आ रहा। यार, रहवै तो म्हारे धोरै सै, पर सोचे किते और की जा सै। कोई दिक्कत परेशानी हो, वा भी ना बताती। राज तै बात करूँ इस बारे में जाके ना, के बात सै अर के ना सै। मेरे तो नू समझ में नहीं आ रहा, इस घर में चाल के रहा सै। के हो गया माँ इब? जिस बळ पटे नै चढ़ाऊं हूँ घर के नै, उल्टा ही उतर के खड़े हो ले भाई। इसी तो कोई दिक्कत कोनी माँ। भाई, दिक्कत थमने दिखती कोनी, पर घर में हो रही सै। तो माँ, कोई इलाज उलाज करवा ले। के इलाज करा ले? सबसे पहले तू अपनी बहू का इलाज करा, उसके दिमाग में हो के रहा सै। देख भाई, कोई दिक्कत परेशानी हो ना तो उसने डॉक्टर के दिखा ले। अगर और कोई दिक्कत म्हारे तै सै तो भाई न्यारे हो जाओ। ना माँ, इसी तो कोई बात में ना आई मेरे स्यामी। थारी लड़ाई झगड़े रहवे के? ना। फिर भाई, उसकी माँ तो नू कह्या करती, अक मेरी बेटी तो सर्वगुण संपन्न सै, इब इसका ए ना बेरा या कड़ै खुई रै सै अर कड़ै ना। कब तै होण लागी माँ ये बात? भाई, होण तो के लागी सै, बात करने बिठा लूं तो उसका ध्यान बातां में नी, किमे काम करने लगा दूं तो उसका काम में ध्यान नी। मेरे तो समझ नी आंदा इस बहू में के बावळ बेटा बढ़ रहा सै। माँ, इब मैं के बताऊं उसके बारे में? तो भाई, कौन बताओगा? ये लड़ाई झगड़ा देखो म्हारे होते कोनी, इसी तो कोई बात कोनी। इब वा और कोई टेंशन ठाई बैठी है, मैं उससे बूझ लूंगा। बेटा, तन्ने एक बात बताऊं, मैं तेरी माँ हूँ और माँ ने अपने बालक का हर दुख दर्द का बेरा होवै सै। Our new कह्या करै, दाई आगे पेट लकोए तै कोई फायदा ना होता। अगर कुछ बात है तो बता दे, क्योंकि मन्ने भी लागण लाग रहा है, क्योंकि कई बार मैं तन्ने भी देखूं हूँ जिस तरीके तेरा मुंह बण्या रह सै। ना माँ, इसी कोई बात कोनी। भाई, कुछ तो है फिर। माँ, बूझ जाए तो साची बात बता ही दूं। कोई दिन तो नू ही बस आवली बावली ही रहे, ना मेरे तै बताती के बात सै, बस अपने में खोई रहे। तो भाई, किमे दुख तकलीफ हो तो मेरे तै बता दे, अरे और ना तो अपने पीहर में चली जा, अपनी माँ ने बता दे, या तो फूटती भी कोन्या। अर ना तो बेटा, एक बात बताऊं, अगर या ना बोल दी क्यां ए बात ने, तो घुन्ना माणस तेज बहुत होया करे। वो भीतर भीतर इस तरियां खाए जागा, जणो तो बेरा नी यो कीड़े कोनी खाया करे क्यां ए चीज ने, उस तरीके तै। तो माँ, के करूँ मैं इसका? भाई, देख, या बात तो मैं कहती कोनी अक तू बहू के ऊपर हाथ ठा, क्योंकि इस चीज का तो मैं भी खिलाफ हूँ, पर प्यार तै बूझ भी सकै भाई तू। कोनी बतांदी माँ, मेरे तै तो बात करके राजी कोनी ढंग सिर। के सासली बूझे मेरे कने। ठीक सै, तू घणा चिंता ना कर, जा एक बार खेत कानी गेड़ा मार आ। रोहित नू कह था, एक दो कट्टे बाहरणै पड़े हैं। बाहरणै पड़े हैं? हाँ, डोल के किनारे। बारिश का मौसम हो रहा है, पागल है के वो? जदे तो मैं कहूँ हूँ, उन्हें भीतर उस पुलिया में लगा आइए। कति सर के ऊपर बादल चढ़ रहे हैं, ये बताओ। आराम तै जाइए। छोरे नै भी कोनी बेरा, मेरा आगे भी नुए रहवै सै। मन्नै इसा लागै बीमार बीमूर हो रही है, जद ना बताती किमे। हाथ पे लगा के ना देखे, देख के ल्याया था, बढ़िया है। अच्छा, आप कद बाद में ल्याण लग गए ये चीज? अरे मैं भी सोच लूं कई बार कोई मन्नै देखे है बाहर। के बोले? किमे ना, किमे ना, मजाक। दिखाऊं बाहर? दे दे, ले, उड़ै धरण खातर कोनी है वो। किसे नै साची कही है, फूड़ चालै धरती हालै। कोई एक आधा काम करे ढंग का। के चाहो था? ले, बस, बस, बस। हो गया? बाकी प्रेस कर दिया कर कपड़ा के, दो तीन बार कह ली है, बिना प्रेस करेड़े पहर के जाऊं। के करूं, घर का काम इतना हो जाए है, टाइम ही ना लगता। घर में दो दो बहुआं होंदी हस्ती, फिर भी थक जा तू काम ते। कौन दो? थम बावळे हो रहे हो के? थाने बेरा कोनी, काम का हाथ ना लगाती वा। तो समझा तो सके उसने तू। के समझाऊं? समझाऊं जब न जब मानती हो। अर एक बात बताऊं, मन्नै न्यू लागे है जेठ जी के बीच में और उसके बीच में कुछ कोन्या, वो खुश कोन्या उनके गेल। तू किस तरह कह सके या बात? तन्ने के बेरा? वो घर में खोई खोई हांडी जा है, जब देखो फोन हाथ में पावे उसके, उसकी हरकतां तै कहूँ मैं तो। आदमी खोया खोया हांडे, जद उसका रिश्ता ठीक होनी होवे है। तो वो घर तै बाहर क्यों रहे है, नू बता दो, मन्नै तो नू लागे है उसका बाहर किते चक्कर चाले है। बावली हो रही के तू? किसी वाहियात बात करण लाग रही है। सोच भी किस तरह लिया तने? तो और के सोचूं, नू बता दो, कितने दिन हो गए? बीमारी हो जा, हार जा आदमी, थक जा, लेकिन गलत काम करेगा? एक बात बताऊं, बीमारी हो ना आदमी का, तो ना तो वो ओढ़ सके, ना वो पहर सके, इसी हालत हो जा है। वो तो डका डका हांडे है। अरे वो बुशर्ट पाट रही है, के पहर रहे हो तुम? कित पाट रही है? ध्यान तै देख लो। अच्छा। दिख गई? फिर पहले ना बता सके थी? फिर ये बता दी। मैं बताऊं क्या करिए तू? तू माँ तै बात कर। माँ तै के बताऊं? माँ ने तो आपने बेरा ही है इस चीज का। जब भी माँ किमे समझावे तो छो में आके बाज जा है। तो यार एक काम तो होकर रहेगा, चाहे तो टेंशन ठा ल्यो, चाहे यो घर ने सुधार ल्यो। माँ ने के बताऊं, माँ बेमतलब की टेंशन लेगी फिर। तो आप जेठ जी तै बात कर लो ना इस बारे में। यार मैं भाई तै बात ना कर सकदा, भाई बड्डा है, वो मेरे पे बूझ सके इस तरह की बात, मैं किस तरह बूझूं? मन्ने शर्म आवे। तो ये और कौन पूछेगा? मैं पूछूं उनते? मैं अच्छी लागूं ही पूछती। सब किमे आपे ठीक हो जा, अपने क्यों भड़क लेण लाग रही है? ठीक सै। रही बात काम की, थोड़ा खेत में तो बखत आ जाया करूंगा, मैं हाथ बटवा दिया करूंगा। ना ना, थम अच्छे थोड़ी लागोगे घर का काम करते हो, मैं अपना आप कर लूंगी। अच्छा, तू खेत का काम करदी अच्छी लागे है? तू भी तो करे है। तो फिर वो तो मेरा काम है, फर्ज बने है। यो भी मेरा फर्ज बने है, मेरी पत्नी ने मैं दुखी कोनी होने दूं। ठीक सै, इब बातें मारे जाओगे, चा बना के ल्याऊं? मैं किमे ना खां, मन्ने परांठे ल्या दे दही के साथ, खा के जां। अरे बुशर्ट दूसरी ले दी। ठीक। उस अलवारी ने इस कमरा में जचवा लेते थी, बीच में कह रखी, तो हमने तीनों ने कट्ठी अलवारी टेक रखी। कोई ना। माँ की भी उते, उसकी भी उते। तो ये उरे ल्या के रख दूं? हाँ, कमरा में धरवा। कोई ना, कह दूंगी माँ तै। यो फोन तो आप कने रहे है, किमे मेरे कानी भी ध्यान दे लो, मेरी भी सुन लो इब। तेरी तो सुनने लग रहा हूँ, और किसकी सुनूं मैं? कित सुनने लाग रहे हो? इतनी देर होगी मन्ने देखदा ने, मेरे ते तो कोई बातें नहीं करते, बस इस डोबरा में बड़े बैठे हो। अरे इसमें तेरी रील बनाऊं हूँ इंस्टाग्राम पर, मैं तेरी तो रील छोड़ूं। मन्ने तो आज लग नहीं देखी रील। तो अकेली की थोड़ी न छोड़ सकूं हूँ, बालक के सोचेंगे। चलो, वा बात तो ठीक सै। आजकल मेरे ते ढंग ते बात भी ना करते हूँ, जणु तो कटे कटे हांडो हो मेरे ते। अरे ना, ऐसी कोई बात कोनी। ले, इसी बात भी कोनी। इब इतनी देर होगी बैठी न मन्ने, एक बार भी नू कोनी पूछा क्यूकर है, के है। हाँ तो बताइए, बता दे, के कहना है? नू जबरदस्ती थोड़ी होया करे है, अपनी औकात ते भी होया करे थोड़ा बहुत। तो तुम यार दिन में 20-20 बार फोन मिलाओगी, तो कितनी बार फोन ठाऊं? अरे मन्ने और भी काम रहे है, मैं कित बैठा हूँ कित ना, तै तो ले यार फोन मिला दे है, बात करो। इब तू समझा कर, अरे मन्ने कोई दिन अकेला छोड़ दे। अकेला छोड़ दे? यो के मतलब होया अकेला छोड़ दे? अरे मन्नै तेरी खातर सब किमे त्याग राख्या, अर इब नू कह मन्नै अकेला छोड़्या कर, नू थोड़ी होया करे। भाई के भाभी के भी शक हो रहा है, अक आपां मिलां हां। उस बात तै मन्नै किमे ना लेणा देणा। भाई कै शक हो चाहे भाभी कै हो, मैं तेरे खातर आई थी इस घर में, अर तेरे खातर ही रहूंगी। इब जड़ै तू नू कहेगा ना, आड़ै मरणा है, आड़ै जीणा है, तो वो ही करूंगी मैं बस। बावली बात नहीं करया करे है, समाज में रहणा है तो छिपके मिलण लाग रहे यार, बार बार में डंडा देणा अच्छी बात नहीं। तो ये समाज पहले कोनी दिख्या था के आपने? मन्नै आपके खातर राज का आज तक हाथ नहीं लागण दिया है। लगवा ले फिर, मैं कद मना करूं हूँ? आखिर आदमी है तेरा, आखिर आदमी है तेरा। आदमी मैं ना मानती उसनै आदमी, अर ना मानूं कदे। जो कुछ हो, आप हो मेरे खातर तो। फेरे तू उसके गेल लेके आ रही है ना, वो तेरा लोग है, तन्नै उसकी माननी पड़ेगी। फेरे लेकर आ रही हूँ तो के बात होगी? ब्याह तै पहले अपणी के बात हुई थी? ब्याह करूंगी, पर रहूंगी मैं आपके गेले। तू समझण की कोशिश करया कर। मन्नै ना समझणा कुछ भी। नू बता दो, आपके दिमाग में बड़ के रहा है? किमे कोनी बड़ रहा, तू ज्यादा दिमाग ना चलावे। मैं एक बार खेत में जा आऊं। किते कोन जाणा, पहले मेरी बात का जवाब दे के जाओ। अरे मैं जिंदगी बर्बाद करके बैठी हूँ आपके पाछे, सब किमे त्याग करे बैठी हूँ, और इब नू कहो मन्नै खेत में जाण दे, यो के मतलब होया? तो इब उरे ही बैठे रहूं के सारा दिन, काम नहीं करणा? यो काम पहले कोन दिख्या आपने? तू के चाहो मेरे तै, नू बता। यार तू ठंडा दिमाग तै एक बात सोच, तू राज कै ब्याही आ रही, सारां नै बेरा तू राज की बहू है। अपणी तेरी बात थी, वो पहले की बात थी। अर तू समझण की कोशिश कर, मैं बार बार मैं तन्नै यही कहूँ हूँ, भाई के भी शक हो रहा है, राज कै और शक हो गया तो आपां पकड़े जावांगे। अर के बणेगी अपणे में, वा सोची तन्नै? मैं आप तै प्यार करूँ हूँ तो करूँ हूँ, चाहे दुनिया नून जाओ चाहे नून जाओ, मन्नै कोई फर्क ना पड़ता। तो तू मानै कोनी? इसमें मानण वाली बात कित आगी? अर के मानूं मैं आपकी? तू माथा खराब ना कर यार, मैं शाम नै आऊंगा, आगे बात करूंगा। शाम नै आऊंगा, जाऊंगा, यो के मतलब होया? मेरा दिमाग खराब हो रहा है, सर में दर्द हो रहा है, मेरा दिमाग काम नहीं कर रहा है। मैं दो पैग मार के आऊंगा, फिर शाम नै बात करांगे। तू भी ठंडा दिमाग तै सोच, पागल ठीक कोनी है। पहले ना दिखी थी ये ठीक है कि ना है। किसे नै सही कही है, लुगाई का दिमाग घुटना में है, तेरा तो तालुआ में जा लिया। ये किमे बात थोड़ी होई। तो बात है यार, मैं तन्नै नू कहण लाग रहा भाई, तू उसकी बहू है, उरे रहोगी, उसकी बहू बन के रहणा है, अपणे रिलेशन है, वो आपां नै बेरा है, दुनिया नै थोड़ी नै बेरा है। तो इब कहणा के चाहो हो? मैं नू कहणा चाहूँ हूँ, मन्नै तू कोई दिन फ्री कर दे, मैं किते बाहर घूम के आणा चाहूँ। अरे कि बार बार मन्नै फोन पे फोन, ये फोन मत रखा कर ज्यादा, आई समझ में? या किमे बात थोड़ी होई, मैं ना नून की रहूंगी ना नून की। मन्नै न्यू क्यों लाग्या जाणे चाचा गेट पै आ रह्या हो? के बेरा बहम भी हो उसके प्रति तेरा। उसनै बताऊं कि ना बताऊं? ना यार, बता देणी चाहिए। जब कल नै बढ़ गई बात तो। सुणो के? सुणो कोनी के? सुण ल्यो। ये है, सो जाण दे ना। खड़े हो, मन्नै आप तै एक बात करणी है। जा यार, सवेरे बताइए। खड़े हो ल्यो नै। सुणदी कोनी के आपनै? तो आधी रात में के माई बड़गी? मन्नै ना बेरा, आप उठ ल्यो एक बार, मन्नै आप तै बात करणी है। यार, तू भी आई है, बता, रात में सोण भी ना देंदी। तो खड़े हो ल्यो, कोई जरूरी बात होगी जदे उठाती होगी रात नै। बता, के जरूरी बात सै, बता। यार, मैं कंफ्यूज हो रही हूँ, बात बताऊं के ना बताऊं? या बात बताण खातर मन्नै जगाया? अरे, या बात कोना, बात बड़ी है। आप छो कोन करो ना। बता दे यार, ना बताओगी तो मैं सपोर्ट मार दूंगा। ना, मैं बता ही दूंगी। वो सुबेरे मैं तैयार होऊं थी ना, मन्नै बेरा ना क्यों न्यू लाग्या, जाणे चाचा अपणे कमरे में झुक झुक के देखण लाग रह्या हो। लाग गया है यो तन्नै? लाग्या, लाग्या कोनी, मन्नै देख्या भी है शीशा में, लेकिन पीछे देखूं तब चाचा गायब। आराम तै सो जा, और मन्ने सो जाण। यार, मन्ने नींद ना आण लाग रही। के तन्ने नींद आ जा, उस खातर गीत आली बुलाऊं के? मैं खुद नै तो सोणा कोनी, मन्ने भी कोन सोण दे। तो के करूं यार, मन्ने कती नींद ना आण लाग रही, टेंशन खाई जाण लाग रही है। टेंशन ले के मानी जाणी कोनी, कितनी बार समझाऊं? सो जा फिर तू। न्यू बैठी रहेगी, मन्ने नींद आ जाएगी। तो मन्ने नींद ना आती, लाइट बंद कर आऊंगी। क्या तै? सो जा फिर। ये लाइट कौन बंद करके आवेगा? थम कर आओ। यो एक काम है, खड़ी हो ले। कर आ ने। कीड़ी चला दे, मन्ने नींद ना आवै। जल्दी चला दे। मान जा ने। जल्दी चला, खड़ी हो ले, मैं कान पे मारूंगा। क्या तै मारेगा? क्यों जगाई, क्यों नींद खराब करी मेरी? ले सो जा इब। कीड़ी थप्पड़ मारे यार तू। सो जा चुपचाप। अच्छी लुगाई मिली मन्ने तो। हाँ। मैं कल शॉपिंग करवा के लाऊंगा तेरे। रहण दे, कुछ ना करवा के लावे तू, मतलब का है? देख के मतलब काढ लिया मन्ने तेरे तै। हाँ, इब तन्ने नींद ना आती ना, जब तू मेरे तै काम करवा लेगा और बाद में नाट जाएगा। मेरी नींद खराब किसने करी? तन्ने। हाँ? है के? सो जा इब। माँ। कच्चे पड़े सारे नींबू। हाँ बेटा। के करण लाग रहे हो? ये के करूँ थी, सारा पेड़ नींबुआं का लथपथ हो रहा सै। और देख, एक भी पीला नहीं होंदा। ये जब पीले हो जाएंगे ना, आपां अचार कर लांगे। ठीक है माँ। माँ, मन्ने तेरे तै एक बात करनी थी। एक क्यों, मेरे गेल तो 10 बात कर। मैं तो बोर हो रही थी, मन्ने तो न्यूए रुक्का ना मारया, मखा सोती होंगी। इब एक काम करिए, सुथरी सी चाय बना लिए, फिर बैठ के बतलावांगे। माँ, चाह तो बना देंगे, पर जो मैं बात करना चाहूँ ना, वो बहुत ही जरूरी है। इतनी जरूरी बात सै तो बता ने, तेरी साड़ी सूड़ी ल्याणी सै, टूम टाम ल्याणी सै? ना माँ, ये चीज कोन ल्याणी। तो? वो मन्ने चाचा के बारे में बात करनी थी। चाचा के बारे में? हे बेबे, के बात करेगी उसके बारे में? खेत में जा रहा सै बेचारा, वो आ जाएगा जदे बात कर लिए। ना माँ, बात किमे और है। के बात है इसी? देख, बुरा ना मानिए, ना न्यू सोचिए कि मैं गलत कहूँ हूँ, लेकिन मन्ने शक है कि चाचा गलत है। जब भी मैं बाथरूम में जाऊँ या फिर कमरे में रेडी होती हूँ ना, चाचा घूर घूर के देखे है। खड़ी हो। के बोलण लाग रही सै तू? और किसके बारे में बोल रहा सै? तन्ने बेरा सै इस बात का? बहुते नहीं आई थी, शरीफ बंदा सै वो। माँ, सच कहूँ, मैं झूठ ना बोलती, यकीन तो करके देख ले एक बार। मेरी बात कान खोल के सुन ले, यो घर जुड़ रहा है ना, इसने जुड़या रहण दे, इसने तोड़न की कोशिश मत करे। और तन्ने न्यारा होणा है ना, तो न्यूए ढोबरे टेक ले। माँ, बात न्यारे होण की कोनी, झूठ की और सच की है, और जो सच है वो ही कहण लाग रही हूँ। फिर यो किसा सच है? अक तू घर के माणसां के ऊपर ए ब्लेम टेकण लाग रही सै। ठीक सै माँ, थारे यकीन तो होगा कोनी, मेरे ते झूठा मानना है, लेकिन जिस दिन सच्चाई आओगी ना, उस दिन पछताओगी कि मैं उस दिन विश्वास कर लेती तो ठीक रहती। ए तू जा, समझ गई? और आगे तै सोच समझ के बोलिए जो बोलना है। ठीक है माँ। नहीं, नहीं। जा। मैं तो सोच समझ के ही बोलूँ हूँ। ऐसा तो कुछ भी ना हो सकता। मन्ने लागे है न्यारे होने की मारी ये करती होगी। मैं तो छोरा तै बात करके न्यारे कर दूंगी। खामखा मेरे देवर ने और बदनाम कर देंगी ये। बात करूंगी आज। एक टोकरी और ल्या के दिए। चाचा, के करण लाग रहे तू? तेरे कहना सो गया। चाचा, माँ, बाबू, क्यों लाग रहे हो? बेबे, चाचा जबरदस्ती करण लाग रहा है। के करण लाग रही है? क्यों झूठे नाम लगाओ शरीफ आदमी पे? के हो गया? माँ देखिए, मैं तो कपड़े निकालण खातर आई थी, अर चाचा गेला तै आके पकड़े है। हाँ, देखी ना उर की परी, तन्ने गेल तै पकड़ा है। क्यों झूठे ब्लेम लगा है? माँ, मैं झूठ कोन बोलण लाग रही, सच कहण लाग रही हूँ। चेतन, सच है या बात? ना, ना, भाभी सच कितना होती, सच कोन ना? माँ, झूठ बोल रहा है चाचा, ऐसा करे नहीं सकता। अरे, क्या झूठ बोल लगी? अरे, किमे तो शर्म करे। सच्ची बता, के बात सै? बाबू, चाचा इसा ना कर सकता। हाँ, तो मैं भी तो न्यूए कहूँ कि यो इसा ना कर सकता। यो? माँ, मैं तेरे सर की कसम खाऊं, मैं झूठ ना बोलती, सारा झूठ। और मेरा सिर चाहे लोटा में नमक गिरवा ले। और जो मन्ने पहले भी तो थारे तै कही थी कि चाचा मन्ने लुक लुक के देखे है, नहाण जाऊं तो, और थारे बेटे तै भी बताई थी मन्ने, पर उनने यकीन ना करया और ना थमने। जब थमने यकीन है ना, तो मैं घर छोड़ के ही चली जाऊं। हाँ, हाँ, न्यू जाओगी तो जा। अरे ओ, के बोलण लाग रहा, बेरा भी है? भाई या के बोलण लाग रही, इसकी कोनी दिखी तन्ने? चाचा, या बेचारी रोण लाग रही है। तो और झूठी रोवै या। बेबे, सारी तेरे जिसी कोन्या। तेरे जिसी कोन्या, मतलब के है इस बात का? तू चाल के रह्या घर में? अपना मुंह तै बता देगी या। मैं के बता दूं? तेरा चाल रहा होगा, किमे चाल रहा होगा तो। मन्ने खुल के बताओ, के बात सै कोई? माँ, मन्ने ना बेरा, इसे ने पूछ ल्यो। प्रीति, के बात है? माँ, मैं सच्ची कहूँ, झूठ ना बोलती। या चाचा के आगे पीछे घूमे जा है। क्यों झूठ बोले है? मैं सारी हाण देखण लाग रही तन्ने, और आज भी तम दोनों ही थे एकले। एक काम करो, या बात नू साफ कोनी होवे, पुलिस धोरे फोन करो, जब इनके लठ लागेंगे ना, जब अपना आप बात सारी सामने आ जाएगी। माँ, पुलिस की के जरूरत है? या तो चाहवे नू है कि म्हारा रिश्ता खराब हो जाए, और यो इसने क्यों छेड़ेगा जब इसके धोरे मैं रही? मैं रही? के मतलब बनी इसका? मतलब सीधा सा है, हाँ, मैं इससे प्यार करूँ हूँ, और जो खुशी तू ना दे सका मन्ने, वे खुशी इसने दी है मेरे ते। बाबू, ये के बोलण लग रही है? अरे बेहूदी लुगाई। राज, मैं तेरे जान तै मार दूंगा। माँ, छोड़ एक बार। नहीं, नहीं। क्या खातर मारा इसने? तू इसने मार के जेल में चला जाएगा। जब मैं सोचूं, या मेरे तै दूर दूर क्यों भाजै है? अर चाचा, मन्ने नहीं बेरा था कि हम घर में सांप पालण लाग रहे हाँ। अरे इसने के कहा है? अति डूब गया इस घर में। मैं नू सोचा करता, मेरा जाणा के बाद तू इस घर में संभालेगा। कलंक लिकड़ा तू इस घर का। लिकड़ जा इस घर तै। माँ, यो लिकड़ेगा तो मैं भी जाऊंगी। हाँ, तो हम तन्ने भी ना राखां। जा। तू बात के देखण लाग रही है? बाबू, इसका हाथ ना लगा दिए। हाथ हाथ नहीं, जितना जल्दी हो सके ना, इसने मेरी आंखां दूर ले जा, ना तो दोनों की लाश बिछा दूंगा। देखे के है, बण है, चल। और दोबारा मुड़ के इस ढूंढ का देखना चाहिए। राज, गलती करी आपने, घर ते क्या खातर काढ़े? पुलिस के हाथ पकड़ा देंदे उनने। पुलिस के कर दी? कल जाके थाने में खड़े हो जाएंगे, एफिडेविट बना लेंगे, पुलिस भी निकल के सिक्योरिटी देंदी हांडेगी। और रही बात पुलिस की, अपनी बेइज्जती है, आज तक इस घर में कभी पुलिस ना आई है। कोई ना बेटा, एक दिन की करणी इनके आगे होगी। वो नू कहा करें, ऊपरला घर देर है पर अंधेर नहीं। उसकी लाठी पड़ेगी ना, इनने छुपण का कूण भी नहीं मिलेगी।